घर में रहबे, तो देखत रहा, मैं भाजी टोरे ला जात हूँ। मैं भाजी वाजी नहीं खाता। कितना ताव से तैं अकेला बोले हस। मैं भाजी नहीं खाए करो। कछु एक बना लेता, मुर्गा उर्गा, अंडा उंडा होही ता। हाँ, कमाए के धरवा दे हस ने, जो तोला रोज मैं मुर्गा मछली खवाऊं। काम के ना काज के और बड़ा मन मन के खान चले। कैसे नहीं खाबो, कैसे नहीं खाबो? खानदानी अमीर आन हम, खाते पीते घर के आन, समझे? तब आए बे जब मोटू हवस, मोला सिखाबे तैं। ए, तैं शरीर के ऊपर मत जा, मोर कहाँ इतना जायत हवे कि मोर 10 पीढ़ी आए के भी खाही ना, त न उसर सके। अभीच खाए के अगर हग देबे, त तोर लड़का बच्चा कहीं कटोरा धर के भीख मंगाही। आज तो मार ले, कल मार के दिखा, तब बताऊं। बादिन की बात बिसर डारे, माया वाली बादिन की बात बिसर डारे।